कस रे झकलेड़ही, तैं ह तोर भाई ला राखी बांधे जात हस के घर बसाए जात हस? छी दई, कैसे गोठियाते हो जी? इतने में तो मेरा साड़ी और मेकअप का सामान बस भराया है। भीतरी में पांच ठन अउ बैग भराया है ना, उसमें सब सामान आया है। हाँ, झूठ काबर बोलत हस दीदी? अभी तो ठेलका भैया ह तोला बोल के गिस हे, मैं घर में लुका के घुसरे रहूं, कोनो ला झन बताबे कहिके। ए धोनकी दीदी, महूं नी बतांव, तहूं कोनो ला झन बताबे ना, ठेलका भैया घर में लुका हे तेला। आरती के वो थाल सजाही, माथा मा मोरे टीका लगाही। ओ भैया मेरे, 500-500 के नोट को निकालना, ओ भैया मेरे। मैं तो धर डरेंव कांदा ला, धर डरेंव कांदा ला, राखी तिहारे म रे। अजी गुड्डू के फादर, अजी सुनते हो? दाऊ के पापा, सुनते हो जी? कैसे नहीं सुन रहे हो जी बाबू के दादा? हाँ जी। हे छेरका दुकालू प्रसाद। हाँ बता, का होगे? काबर चिचिया डारत हस? अउ अपन डौका ला तैं नाव लेके बुलाबे रे निपोरी। इतका बेर ले कई घा प्यार से चिचिया रही थी, तब तो आपके कान में पेठा घुस रहा था। पेठा नहीं कहे रे भकली, ठेठा कहिथे ओला। हाँ हो उसने, आप समझ गए ना? हाँ तब बस। और जब तक छेरका नहीं बोलती हूँ तब तक सुनतेच नहीं हो निपोर। आदत हो गे वो। बड़ा आदत वाले आए हैं। ले ना बता, का होगे तेला, धनी गोठ ला गोठियात रहिबे। आपको कुछ सुरता उरता रहता है धन नहीं जी, आई? काली खीरा तिहार है और मेरे पास एको ठन खीरा नहीं है। अरे खीरा तिहार नो हे वो, राखी तिहार हे, राखी। हाँ हो जी, उसने आधा को अपने तरफ से बना लिया करो ना जी। अब दिन भर राखी राखी कहोगे तो खीरा खीरा ही तो हो जाता है। इसने फालतू बात बर बुलाए हस त मोला तैं निपोर, चड्डी धोत रहेंव तेला छोड़ के आए हूँ अफर अफर। वाह, एक घा चिचियाई हूँ तो आपको जियान पर जा रहा है जी। चड्डी को बाद में धो लेना, पहले मेरे लिए जाओ राखी लेके आओ, हम लोग आजेच मइके जाएंगे सांझ कन। मेरा दाई फोन किया है और हफर हफर बुलाया है। अरे तोर दाई के तो रात दिन के। क्या रात दिन के जी आई? क्या रात दिन के? कुछू नहीं वो, तोर दाई के रात दिन पाँव परंव कहत हे। हाँ ठीक है, ठीक है, सब काम बुता को टारो, पहले जाओ राखी को डोहारो। हाँ ठीक है, ले चड्डी धो के जाहूँ। खच्चित लेके आना अभीच्चे, मैं कुछ नहीं जानती, हाँ बता देती हूँ। अरे हव ना मोर दाई, ले आहूँ, अउ कुछू? मैं आपकी दाई नहीं, आपकी डौकी हूँ। ले ठीक है, मैं तैयार हो जाती हूँ, आप राखी लेके आ जाना। हाँ ले चल ठीक है। अबे काली राखी तिहार हे त स्कूल जाके का प्लान हे तुहर मन के? एमा प्लान वाला का बात हे बे, मैं तो अघवा के जाहूँ। अउ तैं यार भोभला? मैं ह तो काली घर ले नहीं निकलंव बे। चुप्पे चाप काली मैं तो ममा गांव भाग जाहूँ भाई। मैं तो काली स्कूल जाहूँ भाई, मोर राखी के खर्चा बाँच जाही। फेर तैं ह काबर स्कूल नहीं जांव कहत हस बे भोभला? हाँ यार ठेलका, हमन दू झन बस जाबो ठक ठक ले, कहाँ मजा आही यार भोभला के बिना। त तुमन दूनों झन राखी पहिरिहा न बे मस्त टूरी मन करा। मैं तो टूरी मन से राखी नहीं बंधवांव भैया। भोभला डान महाबलवान, नो पाखी नो राखी। अरे दादा रे, ये बात ला तो मैं सोचेच नहीं रहेंव रे भोभला, स्कूल में टूरी मन घलो राखी बांध दिही कहिके। त तैं कब सोचे रथस बे साले जगलेड़हा। चल घुच बे दोती, बस्सात हस ठीक ले हगाइन हगाइन। बे सोचे वाला बोलत हों ना यार, थिंक वाला, थिंक थिंक। चला भाई मैं तो चलेंव घर, अब सीधा राखी तिहार के बादे मिलबो। आज ले भैया सीधा घरे में घुसर जाना हे अउ राखी तिहार के बादे नजर आना हे। त अभी ले काबर घर में घुसर जाबे बे? सारा भुसुड़ अतका ला नहीं समझस बे। सब टूरी मन राखी बांध दिही त बिहाव काला करबो बे? लेवा चला तुमन घूमा यार, मैं जात हूँ घर। रुक ना भाई रुक ना यार, घर जाके काज करबे तैं अभी ले? मोर करा ना एक ठो सवाल रहिस यार भोभला। तोरो करा सवाल रथे का रे भुसुड़? अबे सवाल भी रथे, जवाब भी रथे। अबे सवाल भी रथे, जवाब भी रथे। ले आगू के लाइन ला काली सुनाहूँ यार, भुला गेंव। तोर सवाल का रहिस तेला त बता बे सारा भुलक्कड़। अरे यार मोला ये समझ नहीं आथे कि राखी तिहार में मोर बहिनी ला का गिफ्ट देहूँ। ये बड़ी अच्छी बात कही आपने। हाँ बता ना यार का गिफ्ट देंव तेला? का गिफ्ट देबे बे? धरा देबे ना 1 रुपया के चार ठन वाला चॉकलेट ला। नहीं नहीं बे भुसुड़, तैं ना नड्डा ला धराबे, नड्डा ला। तुम्हर प्लान ह पूरा बकवास बे साले हो। अबे वो तो खुदे मोर बर 200-300 रुपया पौवा वाला मिठाई धर के आही बे। त तैं ह जान ना सारा का गिफ्ट दे के सोचत हस तेला, हमर करा काबर पूछत हस? सोचत हंव ए साल राखी बर मोर बहिनी ला ना आईफोन गिफ्ट कर दंव कहिके, लेकिन वो खुशी के मारे घुलन घुलन के रो डारही यार, अउ मैं ओकर आंखी में आंसू नहीं देख सकंव भाई। त प्लान कैंसिल। चल बे सारा आईफोन वाला, खुद के चिराय चड्डी ले कपवाए बर पैसा नहीं रहे, अउ आईफोन गिफ्ट देहूं करके ती होशियारी मारत हस बे। आज तक तुमन कभू अपन बहिनी ले गिफ्ट दे हव बे साले हो त गोठियात हवा। हम तो आज तक कुछ गिफ्ट नहीं देहन भाई, उल्टा ओकरे कर 1000-500 रुपया मांग लेथन। त करे बर तो महूं इसने करथंव यार भाई, माँ कसम। चला बे भाई, अब तुमन के गोठ मस कटा गेंव, मैं जात हंव घर, काली मिलबो फेर अब। गेहूं तुरपाई के काम हे ना, पूरा डूड़ी अंगठी ला छेदा छेदा कर देथे दाई। ए दाई, कति काली तो राखी तिहार हे। हाँ जी ठेलका के बाबू, काली राखी तिहार हे त महूं मइके जातेंव कहत रहेंव जी। देख ले भला, तोर बेटी ला 36 घा फोन लगा लगा के चिचिया चिचिया के बला डरे हस, अउ अभी मइके जाहूं करत हस। हाँ त क्यों नहीं जाऊं जी, मेरा भाई का कलाई सूखा हो जाएगा। सुन्ना हो जाही कते रे जकलेड़ही सुन्ना। ले तैं मोर सारा मन के चिंता झन कर वो, एक घा फोन करहूं त दौड़त आही सारा मन राखी पहिरे बर। बड़ लुकलुकहा तो हवय सारा मन, दीदी जीजा घर जाए बर अघुवाय रथे। हाँ त मोर भाई ह अपन गाड़ी म पेट्रोल खर्चा करके आही, त तुमन मोला पैसा दिहा का राखी पहिरा के? वाह रे निपोरी गतर के, मैं ह तोर मइके जाथंव तोला लेके, त तैं ह देथस का पैसा पाथस तेला मोला? हाँ, त मैं काबर देहूं, मैं पैसा पाथंव तेला तुहला? त का मैं ह तोर भाई के लागत हंव का, जो मैं ह पैसा देहूं तोर भाई ला सारा ला? तुहर से तो गोठ म कोनो जीते नइ सके जी। अरे फुग्गा, का ये सब ह? कैसे तुम्हारा आंखें निचट चौंधिया गया है जी, नहीं दिख रहा है, क्या है वो? दिखत हे रे जकलेड़ही, तेकरे ले पूछत हंव। बैग तो है जी, और क्या है? त कस रे जकलेड़ही, तैं ह तोर भाई ला राखी बांधे जात हस के घर बसाए जात हस? छी दई, कैसे गोठियाते हो जी? इतने में तो मेरा साड़ी और मेकअप का सामान बस भराया है, भीतरी में पांच ठन अउ बैग भराया है ना, उसमें सब सामान आया है। अउ इसना सवांगा म तो मैं बिंजहर खा ही मर जाहूं रे डौकी। जा सब बैग ला भीतर कोती रख, कोई बैग सैग लेके नहीं जाना है। आज जाना है, काली राखी बांधना है अउ सांझ तक घर वापस आना है। छी दाई, कैसे करते हो जी आप? मेरा संगवारी लोग सब आए रहेंगे अउ आनी बानी का पहिरे ओढ़े रहेंगे, मेरे को ठीक नहीं लगेगा जी इसने में आई। त का उहाँ मॉडलिंग करे जाबे? चल भीतरी रख सब सामान मन ला। आपका तो कुछ मनेच नहीं आता है। रख देती हूँ। चलो अब, दिन भर फुसमुहा बरोबर मुंह को रखे रहते हो। चुपचाप चलना है तो चल, ज्यादा उपरा उपरा मत गोठिया, नहीं तो नहीं जाहूं फेर। कैसे अभी नहीं आते कथो जी, एती रद्दा देखत देखत बेरा पहा गे। देखा तो फोन लगावा दमांद बाबू ला। 36 घा फोन लगवा डरे, थोकन लगावा तो, थोकन लगावा तो कहिके। सांस तो ले ले, थोकन आतेच होही ओमन। लेवा न एक घाव टराई मार के देखा ना जी। ए मोर बेटी, हाय ददा रे, आ गे तुमन। चला भीतरी बेटी, चला आ। ए दमांद बाबू, चल चल भीतरी कोती नहाको। हव दाई, हव, हव। पाँव परत हंव दीदी। जियत रहो, खुश रहो मोर भाई। पाँव परत हंव जीजा। हाँ, हाँ, बने करत हस। ए भाटो। का होगे बे सारा? रसमलाई ला चाटो। एहा काय बे सारा? ए पाँव परत हंव कथों भाटो, पाँव परत हंव। हाँ, हाँ, खुशी रहा, खुशी रहा। भाटो। अरे अब का होगे बे? चलो भीतरी कोती नहाको। हाँ, हाँ, चलो, चलो। आगे राखी के तिहार। चलो भाई, अब मैं तुम लोगों को राखी बांधूंगी जी, आई, चलो। अबे खूब चल एती आ, घुंडे झरे चल एती, दीदी हमन ला राखी बांधही आ। हाँ भैया, गा आत हूँ। आगे राखी के तिहार बहिनी। ए दे दीदी, मैं बैठ गए हूँ, चल अब हमन ला राखी बांध। हाँ भाई। आरती के वो थाल सजाही, माथा मा मोरे टीका लगाही। सुन ना दीदी, आज पारा भर के सब टूरी मन ना राखी बांधे आही, मैं घर म घुसरे रहूं, तैं कोनो ला झन बताबे। आई, क्यों नहीं बताऊंगी रे? अरे दीदी, जेतका के राखी नहीं पहिराय, ओखर ले जादा के तो पैसा देहे ल पर जाथे वो। भिखारी बना दिही दीदी, एमन भिखारी। अच्छा ले, ठीक है, नहीं बताऊंगी। अउ मोला तो मिठाई नहीं दे हस दीदी तैं। ए दई, हव रे, भुला गई थी भाई रे खुबू, तेरे को भी दूंगी और ठेलका को भी दूंगी, आई। ए ले धर। ए ले तू भी धर। अब खुश, दोनों झन को मिठाई मिल गया जी। इहाँ ला तो छत्तीसगढ़ी में गोठिया कर ना दीदी, अपन ससुराल में भले हिंदी गोठियात रहिबे। हाँ भाई ठीक है, यहाँ छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ ना, है। ले ठीक है दीदी, मैं लुकात हूँ, कोनो झन बताबे। हाँ, थक गए हो रे, थोकन थिरा लेती हूँ। हाँ दीदी, ठेलका कहाँ है वो? आई, ठेलका तो नहीं है धुन की, कैसे का हो गए वो? ए दीदी, तैं कब के आ गे हस वो? आई, काले तो आए हूँ बहनी। राह ले ले ना रे भखली, पहले जे काम करे ला आए हन तेला तो कर लेथन, तहले हाल चाल पूछत रहिबो, हाँ ना दीदी? हाँ बहनी, हाँ, हाँ। हाँ, त कहाँ गे ठेलका, बता ना दीदी। अभीचे तो घर में रहिस हे बहिनी, नइ जानत हों कहाँ गिस हे त। हाँ, झूठ काबर बोलत हस दीदी? अभी तो ठेलका भैया ह तोला बोल के गिस हे, मैं घर में लुका के घुसरे रहूं, कोनो ला झन बताबे कहिके। ए ददा रे, ए धनकी दीदी, महूं नी बतांव, तहूं कोनो ला झन बताबे ना, ठेलका भैया घर में लुकाय हे तेला। हाँ भाई, कोनो ला नी बतांव ना। चला रे, ओ घर में लुकाय टुरा, राखी बांधबो। ए चला रे। देखत हस रे बेंगई, कति किचन खोली में घुसरे हे टुरा, रोगहा ह, हमन ला राखी नी बांधही कहिके। राखी बांधों तोला मैं डेरी हाथ जेवनी म रे। मन भर के पैसा लेहूं टूरा, एसो के रक्षाबंधन म रे। मन भर के पैसा लेबो टूरा, एसो के रक्षाबंधन म रे। तोरे लेड़ी सटक जाही टूरा, एसो के रक्षाबंधन म रे। आगे राखी के तिहार। ए चला रे, हमर काम होगे। ए, रोगही टूरी हो, राखी नी बंधवांव कहिके लुकाय रहे, तभो ले कति ले खोज डारिस रे। तुमन ला श्राप लगही रे टूरी हो, श्राप लगही, मोर बसहा वाला मोंजा के श्राप लगही। दीदी, ए दीदी, का होगे ठेलका? ए टूरी टूरी मन ला कोने बताइस वो, मैं घर म लुकाए हों तेला? ए दे, ई खुबू ह तो बताइस हे, मैं ह नी बताए हों गा भैया कुछु। मैं तो ओहू मन ला बोले हों, कोनो ला झन बतइहा, ठेलका भैया घर म लुकाए हे कहिके। लेकिन मैं कोनो ला नी बताए हों भैया। रुक रे खुबू, तैं आज तो कुटत ले मार खाबे मोर करा ले। ये है दादा। हमारे साथ बिक्कट धोखा हुआ है दोस्तों। जेन टूरी ह राखी झन बांधी कहत रहेन ना, ते घर म घुसर घुसर के राखी बांधे हे। हाँ यार भुसुड़, लेकिन ना मोला नी बांधे सके रहतिस बे, मोर भाई खुबू ह ना बता दिस ओमन ला तेखर ले, नहीं तो टूरी मन के लेड़ी टंग जातिस, फेर मोला नी पातिस, तिसने जगह लुकाए रहे। तुमन करा दिमाग नी हे बे सारा हो। मैं तो खुदे टूरी मन के घर दुआरी के तीर म दुकान हे ना, ओही मेर बइठे रहेंव बे। जइसे ही तुमन ला राखी बांध के ओमन अपन अपन घर घुसरिस ना, त मैं एती आ गेंव। ओमन तो का, उंखर बाप घलो नी खोजे सकतिस मोला। ये दादा रे। तैं भाग के कहाँ जाबे रे भोभला? भारी चालाक समझथस अपन आप ला गोबर चोता कहीं के। हमू मन देखत रहेन रे टूरा तोला कतका बेर भेंटबो कहिके। चला धरा टूरा ला रे, खोभिया के राखी बांधा रे। ओ भैया मेरे, 500-500 के नोट को निकालना, ओ भैया मेरे। ए भोभला टूरा, बाकी के दांत झर जाही रे भोभला टूरा। मैं तो धर डरेंव कांदा ला, धर डरेंव कांदा ला, राखी तिहारे म रे। हैप्पी होली, हैप्पी दिवाली, नहीं, नहीं, का छी, हैप्पी रक्षाबंधन संगवारी हो। तुमन देख ताक के रहिहा भाई हो, टूरी मन जब राखी बांधे आथे ना, त भारी पैसा लूटथे भाई, माँ कसम, एको रुपया नी बांचे जेब म। हैप्पी राखी तिहार। आगे राखी के तिहार बहिनी मोर घरे आही, आगे होही मया रे अपार बहिनी।